त का हाल बा भाई लोग। डांस मूवी भोजपुरी खेसारी लाल यादव के फर्स्ट लुक आ गइल बा ग्लोबल म्यूजिक जंक्शन पर। बहुत तगड़ा लेवल के फर्स्ट लुक बनावल गइल बा भाई लोग। जितना कहल जाओ उतना कम बा मूवी के भाई लोग। देखे में कोनो साउथ और बॉलीवुड पिक्चर से कम नइखे लगे भाई लोग। बहुत तगड़ा लेवल के फर्स्ट लुक बनावल गइल बा। देखे में इतना खतरनाक लगे था मत कह कुछ भाई लोग। भोजपुरी के सबसे बड़ा पिक्चर बने वाला भाई खेसारी लाल यादव के बहुत तगड़ा लेवल के ये पिक्चर के फर्स्ट लुक बनावल गइल बा। तो लोग ना देखले बड़ी तो जाके देखी ग्लोबल म्यूजिक जंक्शन पे का फर्स्ट लुक पोस्टर आ गइल बा भाई लोग डांस मूवी के। और खेसारी लाल यादव के आज गाना भी आ गइल बा भाई लोग। ये जान शादी मुबारक जौना गाना के रील्स वीडियो अभी देखे तारी वीडियो में भाई लोग। ओरिजिनल वीडियो देखे के बाद यूट्यूब चैनल के शॉर्ट में जाई और देखी। और वो भी आ गइल बा भाई लोग अंकिता फिल्म्स पर। अखिलेश कश्यप के लिखल गाना बा भाई लोग। खेसारी लाल यादव गइले बड़न बहुत तगड़ा लेवल के गाना बा। सैड सॉन्ग बा भाई लोग। तो वो लोगन जाके देखी एक बार बताई गाना कैसन बा कमेंट में भाई लोग। कमेंट जरूर करम कैसे कमेंट करी ले तो वीडियो बनावे के मन करे भाई लोग। तो एक बार कमेंट जरूर करम जाई देख के और देखी और फिल्म के देखी कितना खतरनाक लुक बा भाई लोग। ग्लोबल म्यूजिक जंक्शन पर अंकिता फिल्म्स पर सॉन्ग आ गइल बा।